नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। थौं मिति 2078 जेठ 7 गते शुक्रबार भगवान बुद्धया 245 क्वःगु जन्मदिवस, 216क्वःगु बोधि दिवस व 2565 क्वःगु महापरिनिर्वाण दिवस। थ्व स्वंगू दिं चूलाःगु पावन दिं स्वांया पुन्हिया लसताय् जुयाच्वंगु साप्ताहिक धर्मदेशनाया निन्हूगु दिंस सकसित लसकुस यानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि मिला शाक्य। झीगु धर्मदेशना ज्याझ्वः नेपाः च्यानल, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइल एप, बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ। नापं जुमय् नं लाइभ स्वानादी फइ। झीगु जुम आइडी खः 86066410162। हाकनं छकः 86066410162। झीगु पासकोड खः 2565। झीगु पासवर्ड खः 2565। छिकपिन्त छुं न्ह्यसः या जिज्ञासा दःसा जुमय् मेसेज नापं फेसबुकय् कमेन्ट यानादी फइ। झीसं ज्याझ्वःया अन्त्यय् छिकपिनिगु खँ वसपोल भन्तेयात न्ह्यब्वयेगु जुइ। हाकनं छकः छिकपिन्त लसकुस यासें ज्याझ्वःपाखे न्ह्याः वने। भगवान बुद्धं मंगलसूत्रलि धयाबिज्याःगु दु, धर्मदेशना न्यनेगु नं छगू मंगल ज्या खः। थौं अज्याःगु हे उत्तमगु धर्मदेशना न्यनेत झीपिं सकलें थन मुनाच्वना। थौं बुद्धया म्हसीकाया विषयय् धर्मदेशना जुइत्यंगु दु। धर्मदेशना श्रद्धेय भिक्षु विमलो भन्तेपाखें जुइ। वसपोलया छत्वाःचा म्हसीका न्ह्यब्वये। वसपोल भन्ते सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुरया प्रमुख खः। वसपोलं पण्डिताराम मेडिटेसन सेन्टर याङ्गुनस अध्ययन यानाबिज्याःगु खः। वसपोलं 424 क्वःगु तक धर्मदेशना यानाबिज्याःम्ह वसपोलया झीसं लाइभ धर्मश्रवण छिकपिन्सं फेसबुक, युट्युबय् याये फइ। थौंयागु ज्याझ्वःस वसपोल श्रद्धेय भिक्षु विमलो स्थविरयात धर्मदेशनाया अध्यक्षता नापं छलपोलपिं सकसित लसकुस यायेया निंतिं ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 8 नापं बुद्ध जयन्ती समारोह समितिया संयोजक हेम महर्जनजुयात इनाप यानाच्वना। हेम दाइ कनेक्ट मरु ला। छिं मजू। हजुर, ज्यू, हेम दाइ, ठीक जू, ताये दु। ताये दु, ज्यू। हजुर, ज्यू, ज्यू। ज्यू। ज्वजलपा। भिडियो अन मजुल। भिडियो अन मजुल। स्टार्ट भिडियो, या। Cannot start your video because the host has disabled. Host has disabled it धकाः ब्वयाच्वन। ज्ञानेन्द्र? हजुर, हजुर। भिडियो स्टार्ट। न्ववानादिसँ, न्ववानादिसँ, जिं मिले, हजुर। ज्वजलपा, नमस्कार। हेलो। हजुर, ताये दु, ताये दु। हजुर। ज्वजलपा। थौं 2078 जेठया 7 गते, शुक्रबार खुन्हु, झी गुइत त्वालय् 2500, भगवान बुद्धया 2645औं जन्म दिवस, त्यस्तों 2610औं बोधि ज्ञान लाभ दिवस व 2565औं महापरिनिर्वाण दिवस। स्वंगू सहयोग संयोग चूलाःगु पावन दिं स्वांया पुन्हिया लसताय् जुइगु धर्मदेशनाया, धर्मदेशना झीसं सकसित नं ज्वजलपा, नमस्कार। थौंस्यां 50 दँ न्ह्यः, 50 दँ न्ह्यः गुइतः त्वालं 2515औं बुद्ध जयन्ती समारोह पाः कयाः झःझः धाय्‌क न्ह्याकूगु खः। उकिं आः थ्वयां 50 वर्ष लिपा, 50 दँ लिपा अथे हे गुइतः त्वालं स्वर्ण जयन्ती मानय् यायेया लागि झीसं पाः कयाहयागु खः। उकिं थ्व बुद्ध जयन्ती समारोह तःजिक न्ह्याकेया लागि झीपिं त्वाःयापिं दाजुकिजापिं सकल मुनाः झीसं पाः कयाहयागु खः। तर थ्व अवस्था, थ्व कोभिड-19, कोभिड-19 यागु कारणं यानाः थुगुसी झीसं बुद्ध जयन्तीयात भौतिक रूपं झीसं यायेगु अवस्था मदुगु छिकपिन्सं सकसिनं स्यू। अय्‌जूगु कारणं यानाः थुकियात जुम मार्फतं बौद्ध सभा, बुद्ध जयन्ती न्ह्याकेया लागि झीसं कुतः यानाच्वना। उकिं थ्व सभा तःजिक न्ह्याकेया लागि सकल हनेबहःपिं दाजुकिजापिं, त्वाःवासीपिं व थुकी सम्बन्धित सकल हनेबहःपिन्त यक्व यक्व लसकुस यानाच्वना। आः थौं 2078 जेठया 7 गते गु झी भिक्षु विमलोपाखें बुद्ध म्हसीका सम्बन्धी, बुद्ध म्हसीका विषयसं धर्मदेशना यायेया लागि वय्‌कःयात अनुरोध यानाच्वना व छिकपिन्त नं सकसित नं थ्व धर्मदेशना ग्रहण यानादीत इनाप यासें जिगु निगू शब्द थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। श्रद्धालु उपासक उपासिका तथा सद्धर्मप्रेमी महानुभावपिं, विशेषं थौं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत्वःया पाखें बुद्ध जयन्तीया लसताय् गुगु साप्ताहिक धर्मदेशना ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु खः। थुगु ज्याझ्वलय् नं विशेषतः दोस्रो दिन यानि कि थौं मिति 2077 जेठ 7 गते शुक्रबारया दिं धर्मदेशनाया निमन्त्रणा यानादीगुलिं दकलय् न्हापां बुद्ध जयन्ती समारोहया च्वंपिं सकल दुजःपिन्त यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अले थौंयागु थ्व धर्मदेशनाया विषयवस्तु छ्यंगू धायेमाः, गुयात थौं बुद्ध म्हसीका धकाः धइगु विषय न्ह्यब्वना तइगु जुल। झीसं ला खँय् भगवान बुद्ध जन्म जूगु देशय् जिपिं जन्म जुया धकाः झीसं साप हे गर्व ताय्‌का च्वना। व गर्व ताय्‌केगु छगू विषयवस्तु नं खः। तर झीसं भगवान बुद्धयागु जन्मभूमि झीपिं नं जन्म जुइ दु धकाः झीसं गर्व जक ताय्‌केगु मखु कि, वास्तवय् झीसं भगवान बुद्धयात पाय्‌छि कथं म्हसीका नं तयेमाः। वास्तवय् भगवान बुद्ध सु खः, भगवान बुद्ध छु खः धइगु विषयलय् नं झीसं वाःचाय्‌केगु अत्यन्त हे आवश्यक जुयाच्वन। अय्‌जुयाः नं बुद्ध जयन्ती हरेक वर्ष झीसं मानय् यानाच्वना। छुं गथे जुयाः झीसं भगवान बुद्धयात मखुति थुइकाच्वन धकाः धइगु खःसा, हरेक वर्षय् झीसं मानय् यानाच्वंगु बुद्ध जयन्ती नं छुं सार ला दइ मखु। छगू परम्परा संस्कार थें जक जुइ। अय्‌जुयाः थौं बुद्ध जयन्ती समारोह समितिपाखें नकतिनि उपासकपिन्सं लाखें बुद्ध जन्म, बुद्ध बोधिज्ञान लाभ व बुद्ध महापरिनिर्वाणया विषयलय् कयाः 2645 भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु मिति खः। बोधिज्ञान लाभ याना बिज्याःगु 2610 वर्ष दत। अथें महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु 2565 वर्ष दत धकाः झीसं सीका काये माःगु का। थ्व चाहिँ बुद्ध जयन्ती समारोह समितिपाखें हे थ्व न्ववानादीगुलिं वय्‌कःपिन्त यक्व यक्व साधुवाद दु। खय्‌त ला झीसं लाखें थ्व स्वंगू नं दिं छगू दिं जुइगु अवस्थाय् त्रिसंयोग दिवस धकाः झीसं मानय् यायेमाः। जन्म, बोधिज्ञान व महापरिनिर्वाण दिवस धकाः त्रिसंयोग दिवस। हला, थ्व धायेगु अवस्थाय् झीसं बुद्ध जयन्ती नं मानय् यानाच्वंगु जुल, बोधिज्ञान लाभ दिवस नं मानय् यानाच्वंगु जुल, अथें तुं चाहिँ महापरिनिर्वाण दिवसयात नं मानय् यानाच्वंगु जुल धकाः झीसं सीका कायेमाः। थ्व स्वंगू विषययात नं झीगु नेवाः नेपाः देशय् तसकं बांलाःगु छगू शब्द दु, गुयात स्वांया पुन्हि धकाः धाइ। अय्‌जुयाः झीसं ला धात्थें धायेगु खःसा स्वांया पुन्हि धकाः मानय् यायेगु तसकं हे बांलाः जू। उगुलिं जन्म, बोधिज्ञान व महापरिनिर्वाण स्वंगू दिवस नं अके दुथें। अय्‌जुयाः थज्याःगु स्वंगू संयोगपाखें चूलानाच्वंगु थौंया थ्व चाहिँ उत्सवयागु अवस्थाय् झीसं भगवान बुद्धयात बांलाक म्हसीके मफुत धकाः धयागु खःसा थन थाय् लाक झीपिं नं चुके जुइ। अय्‌जुयाः छलपोल छिकपिन्त थौं बुद्ध म्हसीका धइगु विषयलय् छुं भतिचा उपदेश धाये, प्रवचन धाये, जानकारी धाये, धम्म देशना धाये न्ह्यागु धाःसां नं छलपोल छिकपिन्सं बांलाक श्रद्धा, आस्था, गौरव तयाः न्यनादी धइगु आशा एवं भलसा कासें भगवान बुद्धं बुद्ध धइगु शब्दयात गुगु कथं प्रस्तुत यानातःगु दु। व पालि भाषा गुयात भगवान बुद्धं छ्यला बिज्याइ। व पालि भाषाय् भगवान बुद्ध स्वयं हे बुद्धयागु परिभाषा, बुद्धयागु अर्थ गुगु कथं छ्यलाच्वंगु दु, उइत झीसं बांलाक वाचा यायेमाः। पालि भाषां धायेगु खःसा वुच्चतीति बुद्धो। हानं छकः धाये, वुच्चतीति बुद्धोऽहम्। व धाःगु मतलब छु लय् धकाः धाःबलय् सुनां थुइका बिज्याये धुंकल, सुनां सीका बिज्याये धुंकल, सुनां लुइका बिज्याये धुंकल, सु व्यक्ति दना बिज्याये धुंकल, वइत हे बुद्ध धकाः धाइ। अथे धायेबलय् भगवान बुद्धं लुइका नं बिज्याये धुंकल, सीका नं बिज्याये धुंकल, थुइका नं बिज्याये धुंकल, वसपोल भगवान बुद्ध दना नं बिज्याये धुंकल। गुगुयात जागृत अवस्था धकाः धाइ। अथे धायेत्यनागु मतलब छलपोल छिकपिन्सं लाखें झीपिं नं दनाच्वनागु दु, झीपिं नं न्ह्यलंचाःपिं हे खः धकाः छलपोल छिकपिन्सं भाःपी फु। तर थन दना बिज्यात धकाः धाःगु थन न्ह्यलंचाःगुयात जक धाःगु मखु कि सम्पूर्ण क्लेशं, अविद्या व तृष्णारूपी क्लेशं झीत अनन्त जन्म तक थ्यनातये धुंकल। अविद्या व तृष्णाया जालय् तक्यनाः झीपिं थुलि द्यनाच्वंगु दु ला कि, थुलि द्यनाच्वंगु दु कि झीपिं ला व तृष्णा व अविद्याया पाखें झीपिं दने हे मफुनि। तर भगवान शास्ता, भगवान बुद्ध व तृष्णा व अविद्या रूपी गुगु न्ह्यः खः, व न्ह्यलं नं दना बिज्याये धुंकल। थन जागृत अवस्थाया अर्थ थ्व किसिमं झीसं कायेमाः। अय्‌जुया बुज्झतीति बुद्धो, थुइका बिज्याये धुंकूम्ह, सीका बिज्याये धुंकूम्ह, लुइका बिज्याये धुंकूम्ह, दना बिज्याये धुंकूम्हयात थन बुद्ध धकाः धाइ धकाः पालि भाषां बुज्झतीति बुद्धो धकाः अर्थ छुनातःगु। आः थन सीका बिज्याये धुंकूम्ह धकाः धायेबलय् छुयात वसपोलं सीका बिज्याःगु, छुयात वसपोलं लुइका बिज्याःगु, छुयात वसपोलं थुइका बिज्याःगु, छु विषयलय् वसपोल जागृत जुया बिज्याःगु धइगु थन न्ह्यसः लुयावल। थ्व न्ह्यसःया लिसः नं बीमाल। गुबलय् धात्थें थ्व संसारयात थुइ, गुबलय् धात्थें थ्व संसारयात सी, गुबलय् झीपिं धात्थें थ्व संसारपाखें झीपिं दने फइ, थ्व संसारय् झीपिं न्ह्यलं चाइ धकाः धाल धाःसा झीसं स्यू, भगवान शास्तां, भगवान बुद्धं 29 वर्षया उमेरय् महाभिनिष्क्रमण याना बिज्यानाः 35 वर्षया उमेरय् बोधि वृक्ष क्वय् बुद्ध गया बुद्धत्व ज्ञान लाभ याना कया बिज्यात। व बुद्धत्व लाभ याना कया बिज्यात धकाः धइगु हे बोधि ज्ञान लाभ याना कया बिज्यात धकाः झीसं सीकेमाः। आः थ्व ज्ञान थुइका कया बिज्यात, सीका कया बिज्यात, व ज्ञानय् दना बिज्यात धइगु हे झीसं सीका च्वना। बोधि ज्ञान धकाः धइगु हे चतुरार्य सत्ययात हे बोधि ज्ञान धकाः धयातःगु जुल। आः चतुरार्य सत्य धकाः धइगु छु छु लय् धकाः धाःबलय् दुःख सत्य, दुःख सत्य धइगु थ्व संसारय् दुःख दु। दुःखै दुःख दु का। थुइत बांलाक परमार्थ कथं स्वयावन धइगु खःसा ला थ्व संसारय् वसेंलि झीसं सुख धकाः भाःपियागु ला वास्तवय् छुं हे चिज मरु। झीसं थन जितः सुख दत धकाः धयाच्वनागु ला वास्तवय् व नक्कली सुख जक खः। सक्कली सुख ला झीसं प्राप्त यायेत ला थ्व संसारपाखें मुक्त जूसा जक झीसं सक्कली सुख प्राप्त जुइ। अय्‌जुया भगवान बुद्धं छु धया बिज्यात? दुःख सत्य। 1 नम्बरय् दुःख सत्य। अनं लिपा थ्व संसारय् दुःख दु धइगु अथें अथें मखु। थ्व दुःखया समुदय नं दु, यानि कि थ्व दुःखया कारण नं दु। बिना कारण दुःख झीगु जीवनय् वःगु मखु। थ्व दुःखया कारण धकाः धइगु हे तृष्णा। छपिन्त दुःख धकाः धइगु जन्म जुइगु दुःख, बुरा जुइगु दुःख, रोगं कय्‌कीगु दुःख, सिनावने माःगु दुःख, यःपिं नाप बायाच्वने माःगु दुःख, मयःपिं नाप हनाच्वने माःगु दुःख, मनं इच्छा याःगु पुमवंकाच्वने माःगु दुःख नाप समग्र थ्व पञ्चस्कन्ध ग्रहण याये माःगु हे दुःख। थ्व जुल दुःख। दुःखया कारण छु लय् धकाः धाःबलय् तृष्णा। व तृष्णा धइगु काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा धकाः स्वथी प्रकारं भगवान बुद्धं कनाबिनातःगु दु। अले थ्व संसारय् झीगु जीवनया दुःखया कारण धइगु मेगु छुं हे मखु, व हे तृष्णा, गुगु तृष्णा झीगु मनय् लुया वइगु खः। वइत हे कारण धकाः सीके माल। अनं लिपा दुःख निरोध सत्य धकाः चाहिँ गुयात दुःखं मुक्त जुइगु अवस्था धकाः धइगु निर्वाण बाहेक थ्व संसारय् मेगु मरु का। यदि छपिन्सं निर्वाण धर्मयात साक्षात्कार मयाःनि धइगु खःसा छपिं दुःखं मुक्त मजूनि। चाहे छपिं न्ह्याक्व हे ध्यबा दयेमा, न्ह्याक्व हे रूप दयेमा, न्ह्याक्व हे बल दयेमा, न्ह्याक्व हे नां दयेमा, छपिन्सं सक्कली धात्थेंयागु सुख छपिन्सं प्राप्त यात धकाः धइगु थ्व संसारय् जन्म जुतले दइमखु। आः जि ला सुख दु धकाः छपिन्सं धयाच्वन धाःसा छपिं अविद्याया कारणं यानाः जि सुख दु धकाः धयाच्वन। ज्ञानं खंकाः बांलाक स्वल धइगु खःसा थ्व संसारय् सुख गन का वनी? अय्‌जुया ला झीपिं न्हिच्छि चच्छि ब्वाँय् जुयाच्वंगु सुखया निंतिं। सुख दुम्ह जूसा ला ब्वाँय् जुइ म्वाःनि, छाय् ब्वाँय् जुयाच्वन? व हे सुखया निंतिं कमाय् याः जुयाच्वन, नव याः जुयाच्वन, थ्व याः जुयाच्वन। झीगु मनय् सुख दय्‌के माः धया। अय्‌जूगु कारणं यानाः गुबलय् छपिं दुःखं मुक्त जुइ ले धाःबलय् निर्वाण धर्मयात साक्षात्कार छपिन्सं गुबलय् याइ, उबलय् तिनि हे जक छपिं सुखं जाइम्ह मनू जुइ। मखुसा जि सुख दत धकाः धयाच्वंगुपट्टि ला दक्व हे नक्कली सुख का, ल्हापसा त्वये थें पलक्क त्वइ, लिपा ला मन्त। अय् ल्हापसा त्वयेगु थें जाःगु सुखयात छपिन्सं सुख भाःपियाच्वन धकाः धइगु खःसा गुबलें नं छपिन्सं निर्वाण धर्मयात लाभ याना। अय्‌जुयाः भगवान शास्तां दुःख निरोध सत्य, दुःखं नं मुक्त जुइ नि, दुःखं नं मुक्त जुइ ज्यू नि जि। व धइगु हे निर्वाण खः। निर्वाण धर्मयात साक्षात्कार यात धइगु खःसा दुःखं मुक्त जुल। अले दुःखं मुक्त जुइगु निर्वाण धर्म खःसा व निर्वाण धर्मयात साक्षात्कार यायेगु लँपु नं दु नि। गुयात दुःख निरोध प्रतिपदा सत्य धकाः धाइ। दुःख निरोध जुइगु सत्य। गुयात आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं धाइ। गुयात मज्झिमा प्रतिपदा, मध्यम मार्ग नं धाइ। आः छलपोल छिकपिन्सं ला स्यू हे खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइगु छु? सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक सति, सम्यक समाधि धकाः। थ्व च्यागू अंग युक्त जुयाच्वंगु मार्गयात आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धाइ। आः थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गय् झीपिं पलाये थी फःसा झीपिं नं निर्वाणय् थ्यनी। अय्‌जुयाः थ्व विषययात भगवान शास्तां झीत छु धकाः कनातल ले धकाः धाःबलय् चतुरार्य सत्य, प्यंगू श्रेष्ठगु पनितगु सत्य। थ्व प्यंगू श्रेष्ठ पनितगु सत्ययात सुनां खंका काइ, वइत हे बोधि ज्ञान लाभ जुइ। गुम्ह बोधि ज्ञान लाभ याना काइ, वइत हे छु धकाः धाइ, बुद्ध धकाः धाइगु जुयाच्वन। सीका बिज्याहुँ, उपासक उपासिकापिं। ला, भगवान बुद्धं नं बोधि गया, बोधि सिमा क्वय् मेगु छुं नं, भगवान बुद्धं ज्ञान लुइका काल, ज्ञान लुइका काल, छु लुइका काल धकाः धाःसा सुनानं धाये मफु। फु जुइ, गुलिसिनं धाइ जुइ, ख्याःखी यानाः नं धाये फु। तर वास्तवय् भगवान बुद्धं ज्ञान लाभ याना कया बिज्यात धकाः धाःगु हे थ्व हे प्यंगू सत्ययात लुइका कया बिज्याःगु का। हो, अले व प्यंगू सत्ययात लुइका कया बिज्याःम्हय्‌सित हे छु धकाः धाइ, बुद्ध धकाः धाइगु जुयाच्वन। छपिन्सं नं व ज्ञान लुइका कया बिज्याहुँ, छपिं नं बुद्ध जुइफु, जिं लुइका काल धयागु खःसा जि नं बुद्ध जुइफु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं ला खँ छु दँ धया बिज्यातःगु दु ले धाःबलय्, जि नं मनू खः छथें जाःम्ह, तर जि दने धुंकूम्ह, छ नं बुद्ध खः जिथें जाःम्ह, तर छ द्यनाच्वंम्ह। कविता पारां धयागु का। हानं छकः दोहोरयाः लुमंका तया बिज्याहुँ, तसकं बांलाः जू दल, सारे यः। जि नं मनू खः छथें जाःम्ह, तर छ द्यनाच्वंम्ह, छ नं बुद्ध खः जिथें जाःम्ह, तर द्यनाच्वंम्ह। द्यनाच्वंम्ह, दनाच्वंम्ह जक पाः। आः छुके दनेमाःगु ले धकाः धाःबलय् अविद्या व तृष्णाय् दनेमाःगु। लासां खुरु खुरु दना जक मगाः। अविद्या व तृष्णा रूपी न्ह्यलं झीपिं दनेमाःगु दु। अले जक छपिं झीपिं सकलें बुद्ध जुइ फइ। आः वल छपिन्त जिं थन कने मास्ति वः। बुद्ध धइम्ह, गुम्हय्‌सित बुद्ध धइ धकाः ला छपिन्सं सिल। झीसं लाकें ल्हाः बिन्ति याना, इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथि सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा इति। झीसं स्यू ला? थकायो अर्थ छपिन्सं स्यू ला? थू ला छपिन्सं धयाच्वं नि, नि भगवान बुद्धयाथाय् यंच्वना, बडा श्रद्धा तया ल्हाः बिन्ति याना, ज्वजलपा याना, वन्दना यानाः छपिन्सं ब्वनाच्वना नि। स्यू ला छपिन्सं अकया अर्थ, थू ला छपिन्सं अकया अर्थ? गुता प्रकारया गुण सम्पन्न जुया बिज्याःम्ह वसपोल भगवान बुद्ध। गुता प्रकारया गुण। आः थन गुता प्रकार धाल धाःसा गुगु हे घण्टा माले फु। तर छपिन्त जि मुख्य मुख्यगु गज्याःम्हय्सित बुद्ध धाइ ले धयागु विषयलय् गुण जाःम्ह व व्यक्तिलय् गज्याः गज्याः गुण जाः धयागु छपिन्त जिं चिसकं कने का। तसकं कने धायेवं तसकं ताःहाकः। दकलय् न्हापां झीसं अरहं सम्मा सम्बुद्धो धकाः धयाबिज्यात। बुद्ध धकाः धइपिं गज्याःपिं व्यक्तिपिं ले धकाः धाःबलय् अरहं धइगु पहिलो नम्बरया गुण, यानि कि अरहन्त जुया बिज्याये धुंकूपिं। आः छपिन्त अरहं धइगु गुण धइगु गज्याःयात अरहं गुण धाइ ले धकाः धाःबलय् अरि प्लस हं। अरि धइगु शब्द व हं धइगु शब्द निगः शब्द मिले जुयाः अरहं धया जुयाच्वंगु का। थुइका बिज्याहुँ नि। आः थ्व निगू शब्द लाखें अरि धइगु छु, हं धइगु छु? आः छपिन्सं सीका बिज्याहुँ, अरि धकाः धइगु पालि भाषां शत्रु हं। छु? शत्रु। अले हं धइगु हन्त का। हं धइगु मतलब परास्त याःगु, नष्ट याःगु। हं धइगु धाःगु मतलब छु ले धकाः धाःबलय् गुगुम्ह व्यक्तिं शत्रुयात परास्त याये धुंकल, शत्रुयात नष्ट याये धुंकल, बुके धुंकल, वइत हे अरहं धकाः धाइ। आः छपिन्सं भाःपी फु, शत्रु धइम्ह थन थाय् लाक गुम्हय्सित शत्रु धाः। आः छपिं ला प्रकृतिकथं रामबहादुर, श्यामबहादुर न्ह्याम्ह शत्रु दये फु। अज्याःम्ह पिनेयाम्ह शत्रुयात थन धायेत्यंगु मखु का। झीगु धात्थेंयापिं शत्रु धइगु पिने धइगु दइ हे मखु का। धर्मया ख्वालं धायेगु खःसा शत्रु धइपिं झीगु हे नुगलय् दयाच्वनी का। दक्वसिबें ग्यानापुपिं, दारा हे तित्ति स्वाःपिं, ख्वाः हे ग्यान ग्यानापुसे च्वंपिं शत्रु ला पिने न्ह्याक्व हे छपिन्सं व मनू ला थय् च्वंका, अय् च्वंका धकाः छपिन्सं न्ह्याक्व हे धाःसा वइसकं हजारौं लाखौं गुणा ग्यानापुम्ह शत्रु ला छपिनि नुगलय् हे दु का। गुयात भगवान बुद्धं लाखें लोभ, द्वेष, मोह, मूलतः थुपिं स्वम्ह शत्रुत झीगु नुगलय् दु। लोभं लोभी जुया वयेया, द्वेषं दूषित जुया वयेया, मोहं नं मोहित जुया वयेया का झी। थथे झीगु नुगलय् दुने च्वनाः झीत हे कटामर्च थें म्हितका च्वंम्ह व शत्रुयात गुबलय् झीसं परास्त याये फइ, गुबलय् झीसं वइत नष्ट याये फइ, उबलय् तिनि हे जक झीपिं छु जुइ? अरहं जुइगु का। अय्‌जुयाः भगवान बुद्ध धकाः धइम्ह लोभ नं मदये धुंकल, द्वेष नं मदये धुंकल, मोह नं मदये धुंकल, प्याः भचा हे मदये धुंकल का, प्याः भचा हे। अले अरहं धइगु मेगु अर्थ नं छु दु ले धकाः धाःबलय् दुने नं पिने नं यचुसे पिचुसे च्वने धुंकूम्ह व्यक्तियात अरहं धकाः धाइ। छु धकाः धाइ? दुने नं पिने नं यचुसे च्वने धुंकूम्ह, पिचुसे च्वने धुंकूम्ह, शुद्ध जुइ धुंकूम्ह, परिशुद्ध जुइ धुंकूम्ह, विशुद्ध जुइ धुंकूम्ह व्यक्तियात छु धकाः धाइ? अरहं धकाः धाइ। आः छपिं व झीपिं छकः बिचाः याना बिज्याहुँ रे। झीपिं पिने पिने साप हे यचुसे च्वंसां, पिचुसे च्वंसां, गुबलें गुबलें दुने दुने भचा बुली यः का। स्यू मखु ला? म्हुतु ला गुलि जक बांलाः, गुलि जक बांलाः, ख्वाः नं गुलि जक बांलाः, गुलि जक बांलाः ला, तर दुने दुने सुनानं मखन धकाः धायेवं, सुनानं मसिल धकाः धायेवं ला, का मुइकी धकाः धायेवःपिं का झीपिं। सुनानं मखन धायेवं व चिज याःसां जिल का धायेवःपिं का झी। खला, पिने पिने चाहिँ भिं भाजु जुइ, तर दुने दुने चाहिँ हानं मेकथं हे जुइ। अय्‌जुयाः झीगु जीवनय् चाहिँ दानव व मानव निम्ह थ्व नुगलय् दुने च्वनाच्वंगु दु हं। छपिन्सं दानवत पिकायेगु ला मानवत पिकायेगु? तर झीपिं चाहिँ गय् नक्कल पारे याये सः धाःसा पिने पिने मानव पिकनाः याकःचा जुइबलय् सुं हे मदइबलय् दानव पिकाये यः। अय्‌जूगु कारणं यानाः दुने नं पिचुसे च्वंम्ह, पिने नं पिचुसे च्वंम्ह व्यक्तियात अरहन्त धाइगु खःसा, भगवान बुद्ध धकाः धाइम्ह गथे दुने पिचुसे च्वं, अथे हे पिने नं पिचुसे च्वं। गथे पिने पिचुसे च्वं, अथे हे दुने नं पिचुसे च्वं। आः झीपिं ला गज्याःपिं, गुबलें गुबलें अरहन्त मजुल धायेवं गय् जुइ। खिउँसे च्वन धायेवं, सुनानं मखन धायेवं न्ह्यागु याःसां ज्यू। अनं लिपा याकःचा बाकःचा मनूतय्‌थाय् चाहिँ न्ह्यःने याये मज्यू का, मनूतय्‌थाय् न्ह्यःने सने मज्यू, हाले मज्यू, तर याकःचा जुल ला न्ह्यागु नं याःसां। अय्‌जुयाः छःपिन्सं छःपिं गज्याःपिं धकाः म्हसीका स्वयेगुसा, आः थ्व लकडाउन नं खः, न्हिच्छियंगं छःपिं याकःचा क्वथाय् छकः च्वना स्वयादिसँ, छःपिं गज्याःम्ह धकाः धयागु प्रष्ट हे छःपिन्सं खनी। भिडियो छगू तयादी, अले सी। अय्‌जूगुलिं अरहं धयागु गुण भगवान बुद्ध धइम्ह गथे न्ववात अथे हे याना बिज्याइम्ह, गथे याना बिज्यात अथे हे धया बिज्याइम्ह। यथावादी तथाकारी, तथाकारी यथावादी। आः झीपिं चाहिँ गय्‌पिं, म्हुतुं छता न्ववानाच्वनी का, म्ह छता ज्या यानाच्वनी का, अले मनं हानं छता हे खँ तयाच्वनी का। स्वसा झीपिं बाचा मिले मजू। फरक, साह्रै हे फरक। म्हुतुं न्ववाइबलय् यचुसे च्वं, शरीरं हानं मेथय् याना, हानं मनय् मेगु हे दनि का वया। शरीर वचन मन झीगु छधी छपाय् मजू। भ्याभचा हे मजू, भ्याभचा हे मजू। तर भगवान बुद्धयागु शरीर वचन मनयागु गुलि नं कार्यविधित खः, यचुसे च्वनी, पिचुसे च्वनी, चाहे दुने जुइमा, चाहे पिने जुइमा। अज्याःम्ह व्यक्तियात छु धकाः धाइ? अरहं धकाः धाइ। हो, भगवान बुद्धपिं धइपिं दुने नं पिने नं यचुसे पिचुसे च्वने धुंकूपिं धइगु अर्थ थुयावल। अनं लिपा छःपिन्सं छु सीके माल धकाः धाःबलय् भगवान बुद्ध धकाः धाइम्ह गज्याःम्ह ले धकाः धाःबलय् सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा इति। थ्व तसकं हे थुइके माः। जितः ला थौं बुद्ध म्हसीका धइगु विषय थ्व हे शास्ता धइगु थ्व शब्दयात म्हसीकेत जक जिं थौं थ्व विषय तयागु। तसकं हे थुइके माः थ्व। तर गुलिसिं गुलिसिं झीपिं बौद्ध धकाः धाय्‌काच्वंपिं, भगवान बुद्धया शरणय् वनाः शील समाधि प्रज्ञाया अभ्यास यानाच्वंपिं धकाः धाःसां नं थ्व शास्ता धइगु विषययात मसियाः गुलिसिं ला खँ भगवान बुद्धयात नाना थरका उपमा बियाच्वनी। थौं चाहिँ सावधान यायेत वयागु जि खास यानाः। थ्व बुद्ध जयन्ती समारोह समिति झी मनूतय्‌सं नं थ्व शब्द प्रयोग यानाच्वंसा लिकाये माल। यदि प्रयोग मजूसा साधुवाद। आः थन जिं छःपिन्त थुकिया विषयलय् कना है। शास्ता हला, सत्था धाइ पालि भाषां, झीगु नेपाली भाषां शास्ता। शास्ता धइगु छु ले धाःबलय् गुरु का। गुरुयात शास्ता धाइ का। आः गुरु धकाः धइगु छु ले धाःबलय् गु धइगु अन्धकार, रु धइगु हटे याइम्ह। गु धइगु अन्धकार, रु धइगु हटे यायेगु धइगु मतलब रु धइगु ज्योति, जः धइगु अर्थ का। आः थन ला लाक भगवान बुद्धयात झीसं गुणधर्म गुंगुलय् शास्ता धकाः नं झीसं धयातिया। व शास्ता नं सुयाम्ह शास्ता ले धकाः धाःबलय् सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा इति। शास्ता सुइ ले धकाः धाःबलय् सम्पूर्ण मनुष्य व देवतापिं नं गुरु। मानवपिं व देवतापिं, थन गुलि नं देवतापिं धकाः धाल धायेवं ला खँ खुगू देवलोकपिं व 16गू रूप ब्रह्मलोकपिं व अझ प्यंगू अरूप ब्रह्मलोकपिं। व दक्वस्यां नं छु धकाः धाल, शास्ता गुरु वसपोल। छाय् गुरु धाल ले वसपोलत धाःबलय् मनुष्य मात्रतय्‌गु, देवता मात्रपिनिगु, ब्रह्म मात्रपिनिगु जीवनय् दयाच्वंगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात जः जुयाः हटे याये फुम्ह थ्व लोकय् सुं दु धइगु खःसा व भगवान शास्ता हे खः। यानि कि भगवान बुद्ध हे खः। सुनानं थ्व थें च्वंक मनुष्य, देवता व ब्रह्मापिनिगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात हटे याये फुम्ह थ्व लोकय् सुं जक हे मदु। सुं जक हे मरु उपासक उपासिकापिं। अय् जुया हे मनुष्य मात्रपिंके दयाच्वंगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकार। देवतापिं, खुगू लोकय्‌पिं देवतापिंके दयाच्वंगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकार। सारा ब्रह्मलोकय् च्वंपिं ब्रह्मातय्‌के दयाच्वंगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात सुनां हटे याना बिज्यात ले? सुनां जः बियाः व अन्धकारयात हटे यात ले धकाः धाःबलय् भगवान बुद्ध। अय् जुयाः भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सम्पूर्ण मनुष्य जगतया, देवलोकया, ब्रह्मलोकया नं वसपोल शास्ता, वसपोल गुरु। अन्धकार रूपी अविद्या व तृष्णायात जः जुयाः, धर्म रूपी जः जुयाः अन्धकार हटे याना ब्यूगु जू जुयाः मनुष्य मात्रयात नं उद्धार याना बिज्यात। खुगू देवलोकय्‌पिं देवतापिन्त नं उद्धार याना बिज्यात, ब्रह्मलोकय्‌पिं ब्रह्मापिन्त नं उद्धार याना बिज्यात। उद्धार धकाः धइगु हे छु ले धकाः धाःबलय् दुःखं कय्‌काच्वंपिं मनुष्य, देवता व ब्रह्मापिन्त दुःखं मुक्त जुइगु लँपु क्यनाः निर्वाण धर्म साक्षात्कार याका बिज्याःम्ह वसपोल भगवान बुद्ध। अय् जुयाः ला मनुष्यपिन्सं जक ल्हाः ज्वजलपा यायेगु मखु, देवतापिन्सं नं भगवान शास्तायात ल्हाः ज्वजलपा हे याइगु खः। ब्रह्मापिन्सं नं ल्हाः ज्वजलपा यानाः भगवान शास्ता, जिपिं अज्ञानी, जिमिगु जीवनय् दुगु थ्व अन्धकारयात हटे याना बिज्याये निंतिं धर्मया जः जिमित बिया बिज्याहुँ, जिमिसं फया कयाः जिमिगु जीवन सार याये। सुनां सुनां धाइगु? सुनां सुनां धाइगु रे या? मनुष्यपिन्सं नं धाइगु, देवतापिन्सं नं धाइगु, ब्रह्मापिन्सं नं धाइगु। अय् जुयाः मनुष्य, देवता, ब्रह्मापिं नं गुरु शास्ता। अय् जुयाः सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा इति धकाः धाइगु। छपिन्सं स्यू नि, लुम्बिनी बगैँचाय् भगवान शास्ता जन्म जुया बिज्याःबलय् वसपोलयात ब्रह्मा वयाः फयाकाः। स्यू खला। आकाशय् देवलोकय् च्वनाः देवतापिन्सं स्वां गाःगु। अय् जुयाः ला स्वांया पुन्हि धकाः धाः, वा वये थें स्वां वः। व नं नस्वाः वः। गुलि जक बांलाः, गुलि जक बांलाः। झी नेवालय् ला स्वांया पुन्हि धाःगु शब्द गुलि जक बांलाः का। स्वां ह्वःगु, स्वां गाःगु पुन्हि जुयाः स्वांया पुन्हि धाःगु। खय्‌त ला जीवनय्, भगवान बुद्धया जीवनय् बुद्धत्व ज्ञान लाभ याना बिज्याःबलय् नं स्वांमाः हे गाःगु खः। महापरिनिर्वाण जुया बिज्याःबलय् नं स्वांमाः हे गाःगु खः। थ्व स्वंगू नं संयोग चूलाःगु वैशाख पूर्णिमा, तसकं हे स्वांया पूर्णिमा, तसकं हे बांलाःगु दिं। गुगु दिनय् भगवान बुद्ध जन्म जुयाः थ्व त्रिलोकयात उद्धार याना बिज्यात। अय्‌सा भगवान शास्ता धकाः धाइम्ह थ्व त्रिलोकया हे गुरु, त्रिलोकया हे शास्ता, त्रिलोकया हे उद्धारकर्ता, त्रिलोकयागु दुःख हे मुक्त याना बिज्याःम्ह, त्रिलोकयागु भवचक्र हे अलग याना बिज्याःम्ह। शास्ता धइगु अर्थ। अले सम्मा सम्बुद्ध धइगु शब्द छगू नं। त उलिमछि ज्ञान, उलिमछि बुद्धि, उलिमछि विवेक सुयाके ल्हाः फयाः कया बिज्याःगु ला? सुयाके ल्हाः बिन्ति यानाः चाहिँ जितः ज्ञान बिया बिज्याहुँ धकाः धयाः कया बिज्याःगु ला भगवान शास्तां? मखु। सम्मा धइगु सम्यक रूपं, सही रूपं, सम धइगु स्वयं धाःगु। झी भगवान अन स्वयम्भू धाइ नि। स्वयम्भू थःम्हं हे खंका बिज्याःम्ह। स्वयम्भू धाइम्ह छु? स्वयम्भू खंका बिज्याःम्ह, थःम्हं हे खंका बिज्याःम्ह। बुद्ध धाइम्ह ला स्वयम्भू। सम्यक रूपं, सही रूपं पाय्‌छि जूगु कथं स्वयं थःम्हं हे खंका बिज्याःम्ह, थुइका बिज्याःम्ह, सीका बिज्याःम्ह, सुं नं थ्व त्रिलोकय् भगवान बुद्धयात स्यने फुपिं, कने फुपिं सुं जक हे मरु। व थःम्हं हे प्राप्त याना कया बिज्याःगु ज्ञान। अय्‌जुयाः सम्मा सम्बुद्ध धकाः झीसं धयाच्वना। आः झी चाहिँ नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्ध। सम्मा सम्बुद्ध धइगु छु धकाः न्यंसा झीपिं न्हूगु थथे चासो याच्वन धायेवं ला मल्वल नि। ल्वः ला? मल्वः नि। अय्‌जुयाः सम्यक सम्बुद्ध धकाः धइगु ला भगवान बुद्धं सही रूपं, सम्यक रूपं थःम्हं स्वयं हे गुरु बिना सम्पूर्ण जगत उद्धार याये फुगु ज्ञान लाना कया बिज्याःम्ह बुद्ध तथागत भगवान शास्ता खः धकाः धाये फइ कि मखुसा ज्या मवः झीपिं नं। फसाद जुइ उपासक उपासिकापिं। बिहारय् वन गुलि दत? जि ला 60 वर्ष, 70 वर्ष दु धाइपिं नं जिं नापलाना। भगवान बुद्धयात अरहन्त छाय् धाः? अरहं धइगु स्यू ला? अरहं, अरहं, अरहं यानाः जप ज्वनाच्वंपिं नं खना जिं। अरहं धइगु अर्थ स्यू ला हे धकाः धाःसा, आः मस्यू, जप याःपतिं जी का धकाः धाःबा का फसाद, 60 वर्ष, 70 वर्ष बिहारय् वनाच्वं फसां वन। भगवान बुद्धया दक्वसिबें न्हापांया अरहं धइगु गुण हे मस्यूनि, अले अन तापाक्क च्वंपतिं गुण सी ला, अले धर्मया गुण खुगू सी ला, अले संघया गुण हानं गुंगू सी ला, सी मखु ला, उपासक उपासिका। अय्‌जुयाः थन छलपोल छिकपिन्त जिं बुद्ध म्हसीकाया विषयलय् बुद्ध गथे जुयाः जुइगु, छु ज्ञान लाभ जुल ला जुइगु, बुद्ध धकाः धइपिन्के गज्याःगु गुण दइ, गुंगू गुण दइ मध्ये जिं स्वंगू गुण ला कना। आः छपिन्त लकें थ्व ज्ञान काये निंतिं भगवान बुद्धपिन्सं लकें छपिन्सं धया बिज्याइ, लुम्बिनी बगैँचाय् जन्म जुल, वैशाख पूर्णिमा खुन्हु महामाया देवीया कोखं शुद्धोदन महाराज अबुजु जुल। 16 वर्षया उमेरय् वसपोलं चाहिँ यशोधरा देवी नाप विवाह यात। 29 वर्षया उमेरय् राहुल कुमार नं दत। व हे वर्षय् उबलय् हे चाहिँ 29 वर्षबलय् महाभिनिष्क्रमण याना बिज्यात। अनं लिपा 35 वर्ष 6 वर्ष दुष्कर चर्या याःबलय् वसपोलं बोधि ज्ञान लाभ याना बिज्यात धकाः छपिसं स्यू। थुलि जक हे मखु ला छपिसं स्यू। तर वास्तवय् बुद्ध जुया बिज्याये निंतिं व 6 वर्ष जक दुष्कर चर्या यानाः प्राप्त जुइगु चिज मखु। वसपोलं बुद्ध जुया बिज्याये निंतिं छलपोल झीपिसं स्यू, दीपंकर तथागत भगवान शास्ताया पादमूलय् सुमेध ऋषि जुया जन्म जुया बिज्यानाच्वंबलय् वसपोलं बुद्धत्व ज्ञान लाभ यायेगु, यानि कि बुद्ध जुया थ्व संसारया उद्धार यायेगु चाहिँ अनंनिसें सुरु याना बिज्याःगु। धायेबलय् आः तक वःगु अवस्थाय् 4 लाख एक असंख्य 4 असंख्य 1 लाख कल्प का। छपिसं हानं ठ्याक्क मवयाच्वन। उलिमछि 4 असंख्य 1 लाख कल्प तक वसपोलं चाहिँ पारमिता गुण धर्मयात सम्पादन याना बिज्याःगु कारणं याना हे लुम्बिनी बगैँचाय् सिद्धार्थ कुमार धकाः जन्म जुया बिज्याःबलय् वसपोलं बुद्धत्व ज्ञान लाभ याना काये फुगु का। बुद्धत्व ज्ञान लाभ धइगु छगू जन्म, निगू जन्म, स्वंगू जन्म प्राप्त जुइगु चिज मखु का। कम्ति हे 4 असंख्य 1 लाख कल्प तक थ्व लोकय् पारमिता गुण धर्म सम्पादन याये। स्वया बिज्याहुँ ला, सम्यक सम्बुद्धपिन्सं हे 4 असंख्य 1 लाख कल्प पारमिता पुरा यायेमाः, 8 असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता पुरा याना बिज्याइपिं लाखें थन श्रद्धाधिक बुद्ध धकाः दु, वीर्याधिक बुद्ध धकाः दु हला। न्ह्यागु हे जूसां नं बुद्धत्व ज्ञान लाभ याना कायेगु अथें अथें मखु का। थ्व झी चाहिँ छपिन्सं शाक्यमुनि तथागत भगवान शास्ता धया बिज्याहुँ, गौतम बुद्ध धकाः धया बिज्याहुँ, वसपोलं 4 असंख्य 1 लाख कल्प तक दान पारमिता नासें 10 गू पारमिता तक वसपोलं पुरा याना बिज्यानाः तिनि बुद्धत्व ज्ञान लाभ याना कायेगु। थ्व चाहिँ झीपिं चाहिँ मनुष्य जुइगु, छपिं देवता जुइगु, ब्रह्मा जुइगु, आः छपिन्सं कुशल पुण्य याये खतं हे तुरुन्तै जुइ फु। छपिं देवता जुइगु खःसा देवपाल, यानि कि लोकपाल धर्मयात जक पालन यानादिसँ, छपिं सिनावनाः देवलोकय् थ्यनी। मनुष्य जुइत छपिन्सं पञ्चशील बांलाक पालन यानादिसँ, छपिं मनुष्य जुइत नं छुं थाकु मजू। थ्व जन्म तुरुन्त हे काये फु। ब्रह्मलोकय् नं छपिं जन्म जुइगु खःसा चतुर्ब्रह्म विहार आः हे छपिन्सं पालन यानादिसँ, सिनावनाः छपिं ब्रह्मलोकय् छगू जन्म हे थ्यंके फुगु न्ह्यागु हे लोकय्। तर बुद्ध जुइगु धइगु उलि अःपुसे च्वंगु मखु। बुद्ध जुइगु धइगु कम्ति हे चार असंख्य 1 लाख कल्प तक जन्म कयाः व नं थ्व संसारय् पारमिता गुणधर्म सम्पादन यानाः जन्म जुइमाः। अथें अथें जन्म जुयाः नं मगाः। आः छःपिन्त जिं कने, उपमा छगू दु। वसपोलं थ्व लोकय् पारमिता गुणधर्म सम्पादन याना बिज्याःगु अवस्थाय् धयो मताः ला छःपिन्सं ला खेँ नमो बुद्ध धइगु थासय् ला हे चानाः धुचातय्त नकल। खला, वसपोलया न्ह्यःने सुं हे प्राणीपिं थ्व थाहां वंम्ह व क्वहां वंम्ह धइगु मरु का। किचा नं थः हे परिवार सरह, मनूत नं थः हे परिवार सरह, देवतापिं नं थः हे परिवार हे सरह। आ झी ला पाः नि। ए, मनूत धइगु अलग हे, प्राणीपिं अलग हे, झीत अथे जू। तर भगवान बुद्धयात अथे मरु का। सत्त्व प्राणीपिं वसपोलया निंतिं समान। अय्‌जुयाः धुचातय्त नं नये मास्ति वयाच्वंपिन्त ला हे द्यनाः नकल। स्यू नि छःपिन्सं। अब मस्यूपिं ला सुं हे मरु। भगवान बुद्धं झीसं स्वयेबलय् व हे जन्मय् महासत्त्वया रूपय् जन्म कया बिज्याःबलय् व हे जन्मय् छकः जक भगवान बुद्धं थःगु शरीरया ला द्यनाः नका वःगु ला कि छु धकाः मतिइ तइ, अथे मखु। अथे थःगु शरीरया ला द्यनाः नका वःगु ला उपासक उपासिकापिं, थ्व संसारय् गुलि नं चाल्ह्वंत दु नि। छःपिन्सं, झी ला काठमाडौंपिं ला खः नि, चारैतिर चाहिँ पहाडै पहाड दु। थ्व पहाड जक स्वःसां हे गाः हे चा व ल्ह्वं गुलि दु थ्व संसारय्। थ्व धरती धइगु ग्वपाय्धंगु धरती थ्व। भगवान बुद्धं ला खेँ थःगु शरीरयागु ला द्यनाः जक नका वःगु हे थ्व चाहिँ चाल्ह्वंयागु थ्व पृथ्वी सकें नं अप्वः वसपोलं ला द्यनाः नका वये। मेपिं प्राणीपिनिगु उद्धारया निंतिं ला जक द्यनाः नका वःगु हे। गुलि जक जन्म कयाः गुलि जक ला द्यनाः नका वःगु। थ्व संसारय् चाल्ह्वं हे कम जुइ हं वसपोलं ला द्यनाः नका वःगु न्ह्यःने। अले वसपोलं ला खेँ थःगु शरीरया पाखें कर्पिनिगु हित उपकारया निंतिं हि जक दान याना वःगु हे प्यंगू महासमुद्रया लः नं वसपोलं दान याना वःगु हि बराबर मरु। धायेबलय् प्यंगू महासमुद्रयागु लः सकें नं अप्वः ला वसपोलं हि जक हे दान याना वये, हि जक हे दान याना वये। का मानला छःपिन्त। वसपोलयागु दानया न्ह्यःने आ झीपिं ला गुलि भतिचा दान याःबलय् उइत क्यनेमाः थें, थुइत क्यनेमाः थें। पारमिता गने जुइ मखु का, अथे कर्पिनित क्यनेत, थःगु नां जायेकेत याःगुपति दान धइगु पारमिता गने जुइ मखु का। थन हे नां कमय् याये धुंकूसा अन च्वय् वनाः नां हे दइ मखुत नि। जिं ला उलिमछि दान याना वयागु, ग्वले जितः थन फल हे मरु धकाः धाःसा, छं पृथ्वी लोकय् छं अगय् फल कया वयागु मखु ला, जिगु नां थुल धयाः छं माइकय् कायेगु मखु ला, मन्त धया का। पारमिता गने यायेगु खःसा, दान धकाः धइगु चिज जव ल्हातं बियाः खव ल्हातं सीके मज्यू। खव ल्हातं ब्यूसा जव ल्हातं सीके मज्यू धाःसा, थः हे निपा ल्हातं ला सीके मज्यू धाःसा, कर्पिन्त सीकाच्वने माः हे मखु। खः ला कि मखु? खः थें च्वं। उपासकपिन्सं छ्यंचां ला क्वाः क्वाः थें च्वं। थ्व खँत झीसं सीका तयेमाः, सीका तयेमाः। हला? भगवान बुद्धं ला खेँ छुं नं चिज थःगु हित स्वयाः सकें नं परहित उपकारया निंतिं वसपोलं दान याना बिज्यात। छःपिन्सं स्यू नि। विश्वन्तर राजकुमारया जातक छःपिन्सं सुथय् सुथय् बाखं कनाच्वंगु न्यंसा कनिम्हय्सिया मिखां ख्वबि वः, कनिम्हय्सिया मिखां ख्वबि वः। अय्‌पति बाखं व विश्वन्तर जातक। गुलि चाहिँ काय् कलाःपिं हे दान याइ। सुनानं फइ ला? तर उबलय् स्वयेबलय् उबलय्‌पिं मनूतय्‌सं ला, हे विश्वन्तर राजकुमार धाइम्ह काय् हे दान याइम्ह, म्ह्याय् हे दान याइम्ह, कलाः हे दान याइम्ह धकाः मतिइ मवः ला छलपोल छिकपिन्त? उबलय् स्वयेबलय् ला व ज्या याःगु गल्ती थें च्वं का, तर आजकल स्वये बिज्याहुँसा भगवान बुद्ध झीसं प्राप्त यानाबलय्, ओहो, उबलय् याःगु ज्या ला सही हे जुल, उबलय् अथे मयाःगु जूसा ला ज्ञान हे लाभ याये फइ मखु जुयाच्वन धकाः झीसं स्यू। आ भगवान बुद्ध नं सिद्धार्थ कुमार जुया बिज्याःबलय् नं राहुल कुमारत नं त्वःता वन। यशोधरा देवीत नं त्वःता महाभिनिष्क्रमण याना बिज्यात। उबलय् स्वयेबलय् ला का थः कलाःयात काय्‌त हे त्वःता वंम्ह। पाय्छि मजू का, सकसियां नं धाः नि। वसपोलं बुद्धत्व ज्ञान लाभ यानाः कयाः बी मज्यूसा ला आतले हे झीसं व ज्या ला गलत हे खः धकाः नं धाये फु। तर आः स्वयेबलय् उलिमछि त्याग याःगु धकाः धइगु ला हे सुयागु निंतिं मखु खनी का, छःपिनिया निंतिं व जिगु निंतिं खनी का। अय्‌जुयाः भगवान बुद्धं उलिमछि ज्ञान प्राप्त यानाः बिज्याःगु, उलिमछि त्याग तपस्या यानाः बिज्याःगु सुया निंतिं? भगवान बुद्ध थःया निंतिं खः ला कि खः? भगवान बुद्धं उलिमछि त्याग तपस्या यानाः बिज्याःगु थःया निंतिं बिल्कुल हे मखु। थःया निंतिं जक जूसा ला वसपोल दीपंकर बुद्धया पालय् सुमेध ऋषि जुयाच्वंगु अवस्थाय् हे अरहन्त दुःखं मुक्त जुयावने फुम्ह वसपोल। थःया निंतिं ला छुं हे याये म्वाल धुंकू। चार असंख्य 1 लाख कल्प तक गु चाहिँ पारमिता गुणधर्म पूवंका बिज्याःगु धइगु ला छःपिनिया निंतिं नि, छःपिनिया निंतिं, जिगु निंतिं, वसपोलया निंतिं, वय्‌कःया निंतिं, झी सकसिया निंतिं। अय्‌जुयाः छःपिन्सं छाति छकः ल्हाः तयाः धइ बिज्याहुँ, धात्थें मनंनिसें भगवान बुद्धयागु व सागर समान हि दान याना बिज्याःगु, थ्व धरती समान ला दान याना बिज्याःगु सुया निंतिं? उलिमछि दुष्कर चर्या याना बिज्याःगु सुया निंतिं? जिगु निंतिं खः धकाः छःपिन्सं काये फत धकाः धयागु खःसा छःपिं ला खँ निर्वाणया मार्गय् वन का छ। उलि धाये मफुतले, अहँ, फइ मखु। अय्‌जुयाः बुद्ध धकाः धइम्ह थःयु हे बल, पारमिता बल धर्मं ला खँ बुद्ध जुया बिज्याःम्ह, ज्ञान लाभ याना बिज्याःम्ह, सुयागु कृपा, सुयागु आशिष, सुयागु वरदान धकाः धाइ नि, अज्याःगुपाखें प्राप्त जूम्ह मखु का वसपोल। अय्‌जुयाः आः जिं छःपिन्त मुख्यगु विषयलय् थन जि वयेत्यना खन नि। छाय् वयेत्यना ला धकाः धाःबलय् समय भचा अबलय् जुइधुंकूगु जुयाः वयेत्यनागु। झीसं बुद्धयात म्हमसिया, बुद्धयागु जन्मभूमि जन्म जुयाः नं बुद्धयात झीसं म्हसीके मफुया, गुबलें गुबलें झीसं छु धाइ? भगवान बुद्ध ला सुयां अवतार खः, दक्वसिबय् थ्व चाहिँ पाय्छि मजूगु खँ धायेगु जिं। भगवान बुद्धयात सुयां अवतार धकाः धाल खःसा व थें झुठ असत्य खँ थ्व लोकय् दइ मखु। अय्‌जुयाः झी चाहिँ भगवान बुद्धया अनुयायीपिं, चाहे श्रमणपिं हे जुइमा, चाहे उपासक उपासिकापिं हे जुइमा, थ्व शब्द सुनानं प्रयोग यात धयागु खःसा या गुगुं नं किताबय् च्वयातल धयागु खःसा थ्व गलत खः धकाः झीसं धाये फय्केमाः। भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सुयां अवतार मखु। जि ला थ्व जक हे धया जुइगु का, छाय्‌धाःसा मनूतय्‌सं मस्यू नि। झीसं ला, झीत ला चाहिँ थ्व ध्वं लानातःगु दु का, भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सु छम्हसिया थ्वगु नम्बरयाम्ह अवतार धकाः झीत कनातल, झीपिं खः थें भाःपियाच्वन, सुनानं मखु नि धकाः। अवतार धकाः धइगु सुयागु चाहिँ अंश कायेगु, अंश जुया वयेगु यात अवतार धकाः धाइ। धाल धकाः धयागु खःसा भगवान बुद्ध सुयां अवतार थ्व लोकय् वःगु जूसा, बिज्याःगु जूसा, उलिमछि त्याग तपस्या याये हे म्वाःनि। उलिमछि समय तक चार असंख्य 1 लाख कल्प तक जन्म काये हे म्वाःनि। अवतार धयागु ला तुरुन्त वयेगु का। तर झीत छु धकाः सीकातल, भगवान बुद्ध धाइम्ह सुयां अवतार धकाः थुइकातल धयागु खःसा थ्व गलत खः धयागु झीसं सीके माल का। दक्वसिबय् न्हापां भगवान बुद्ध सुयां अवतार मखु। वसपोल ला शास्ता, वसपोल ला गुरु, वसपोल ला बुद्ध खः। बुद्ध धकाः धाइम्ह ला थःयु हे पारमिता गुण धर्म ज्ञान लाभ याना बिज्याःम्ह व्यक्तियात सुयां अवतार धकाः धाल धयागु खःसा व तसकं हे झुठ जुइ। 1 नम्बर का। अय्‌जुयाः छःपिं सकसियां सीका बिज्याहुँ। बुद्धयात छःपिन्सं गुबलें नं अवतार धकाः म्हसीका बिज्याये मते। बुद्ध धकाः धाइम्ह सुयां अवतार जुइ हे फइ मखु। अवतार धयागु खःसा उलिमछि पारमिता गुणधर्म पालन याये हे माउ मखु, उलिमछि त्याग तपस्या याये हे मखु। अवतार धयागु ला सुया अंश सुतुक्क वयेगु जक खः। थ्व नं छलपोल छिकपिन्त जिं थौं धाये मास्ति वःगु बुद्ध धइम्ह सु धकाः। अनं लिपा जिं गुबलें गुबलें न्यनाच्वना, धर्म देशना याइपिं, प्रवचन बीपिं गुलि व्यक्तिपिन्सं लकें शान्तिया अग्रदूत धकाः ला खँ शब्द छ्यलिया तसकं हे पाय्छि मजू व शब्द। भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुयां दूत जुइ ला? दूत धइगु छु? दूत धइगु हे मस्यूलिं वं चाहिँ व छ्यलाच्वंगु ला? न्यना जक तःगुलिं म्हुतुइ च्वाक्क वःगु ला? तर म्हुतुइ च्वाक्क वल धायेवं ला खँ थ्व भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुयां दूत धकाः झीसं धायेगु याये मज्यू। छाय् ला धाःबलय् भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुयां दूत हे मखु। जुइ हे फइ मखु भगवान बुद्ध। दूत धकाः धइगुया अर्थ छु? दूत धकाः धइम्हय्सिया स्वयं मालिक दइ का। अले व मालिक दःसा जक वयागु दूत जुयाः वःगु जुल का। धायेबलय् जस्तै झी चाहिँ इन्डियाया एम्बेसी थन दु, जापानया एम्बेसी दु, अले इन्डियायाम्ह राजदूत, जापानयाम्ह राजदूत धकाः धाइ। व राजदूत धकाः धाइम्हय्सिया अन इन्डियाय् वइ मालिक दु का। जापानय् च्वंम्ह दूतया जापानय् वइ मालिक दु। छपिन्सं भगवान बुद्धयात नं दूत धकाः धाल धाःसा ला भगवान बुद्धया नं सुं मालिक दु जुल नि। भगवान बुद्धया मालिक थ्व संसारय् सु दु? सुं नं मरु। गुगुम्ह व्यक्ति मनुष्य, देवता व ब्रह्मापिन्त हे उद्धार याइम्ह व्यक्तिया सुं मालिक दइ ला? दइ ला? कि दु धकाः भाःपियानाच्वना। यदि छपिन्सं अथे भाःपियानाच्वने धइगु खःसा, सीका बिज्याहुँ, थुइका बिज्याहुँ, भगवान बुद्ध धकाः धाइम्ह सुयां दूत मखु। भगवान बुद्ध जब झीत हे थःया मालिक थः हे जुइ सय्‌कि, थःया मालिक थः हे जुइ फय्‌कि धकाः स्यनीम्ह व्यक्तिया सुयां मालिक दइ ला? दइ मखु, उपासक उपासिका, दइ मखु। अय्‌जूगु जुया भगवान बुद्धयात सुनानं दूत धकाः धयाच्वने धइगु खःसा लित कयादिसँ व शब्द। ल्वःमनी, बांलाक न्यने बिज्याहुँ, लित कयामाः व शब्द। भगवान बुद्ध धकाः धाइम्ह शास्ता खः, बुद्ध खः, सम्यक सम्बुद्ध खः, वसपोल सुयां दूत मखु। अय्‌जुया ला खँ गुबलें गुबलें न्यनेबलय् भचा न्ह्यइपने, भचा मछि थें मछि थें जू। भगवान बुद्धयात नं दूत धकाः चाहिँ व अज्ञानीपिन्सं धाल ला म्वाःल का। बुद्धयागु शिक्षा काये मकाःपिन्सं धाल ला म्वाःल का। झी भगवान बुद्धयागु शिक्षा कयाच्वंपिं झी झीपिन्सं हे शान्तिया दूत, छु धकाः दूत। बुद्ध धकाः धासेंलि ला दूत धयाच्वने हे म्वाःल। बुद्ध धकाः शास्ता धकाः धासेंलि ला दूत धकाः धयाच्वने हे म्वाःल। अय्‌जूगु जुया भगवान बुद्ध सुयां दूत मखु, वसपोल ला थः हे मालिक। त्रिलोकया मालिकयात छपिन्सं दूत धकाः धाल धइगु खःसा व पाय्‌छि मजू, पाय्‌छि मजू। अथे पाय्‌छि मजू खँयात झीसं धयाजुल धइगु खःसा ला झीपिं सत्यवादी जुइ मजुल। थ्व 2 नम्बरगु खँ का। अनं लिपा मेगु नं झीसं ला खँ उपासक उपासिकापिं हे जुइमा, गुलिसें गुलिसें ला गुबलें गुबलें श्रमणपिन्सं नं धाये, भगवान द्यः, भगवान द्यः धया। छपिन्सं धा, जि ताः, अय्‌नं चाहिँ छपिन्त मछाली धकाः जक मधयागु। झीसं छु धाइ? भगवान द्यःथाय् वनेगु का धाइ। भगवान बुद्ध धायेगु का। गन द्यः धकाः धायेगु? भगवान द्यःथाय् वन धकाः ला भगवान धकाः धइम्ह द्यः मखु। देवतापिं धकाः धइपिन्के नं लोभ बाकि दनि, द्वेष बाकि दनि, मोह बाकि दनि। इपिं नं भवचक्रय् लानि। इपिं नं चाहिँ सांसारिक थ्व अनन्त जालय् क्यनाच्वंगु दनि। दुःखया सागरय् इपिं नं डुबय् जुयाच्वंगु दनि। छपिन्सं स्यू स्यू द्यःत नं गुलि ल्वापु याइ, गुलि ख्यापु याइ, गुलि चाहिँ इपिं नं लोभ दु, गुलि द्वेष दु। अले न्हाचः झीसं धाये धुन कि अरहं धकाः धइगु लोभ, द्वेष, मोह रूपी खिति तुइका बिज्याये धुंकूम्ह, लोभ, द्वेष, मोह रूपी शत्रुयात परास्त याना बिज्याये धुंकूम्ह धासेंलि अले झीसं भगवान द्यः, भगवान द्यः धकाः भगवानयात नं देउता, देउता, द्यः, द्यः धकाः धाइपिं छपिं गज्याःपिं धकाः धयागु का जिं ला। आवंनिसें धयादी मते, भगवान बुद्धया धयाबिज्याहुँ, भगवान द्यः धकाः धयाबिज्याहुँ मते। थ्व म्हुतुइ च्वक्क च्वक्क वइगु छपिनि। गुबलय् तक छपिन्सं भगवानत द्यः धकाः धयाच्वनी, उबलय् तक छपिन्सं भगवानत म्हमस्यू। गुलिसिया ला न्हकु नं चासो ला जुइ, का, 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 जिं ला चाहिँ द्यः धकाः ग्वःकः धाये धुन, थौं पाय्छि मजू धाल भन्ते धकाः। तर वास्तवय् झीसं थःगु पाखें गल्ती जुयाच्वंसा वइत स्वीकार यायेगु नं तःधंगु शक्ति खः। व थें ज्याःगु तःधंगु चिज नं मेगु मरु, गल्तीयात स्वीकार यायेगु। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु, संसारय् परिपूर्ण जुइपिं मनूत धकाः धइपिं सुं हे मरु। भगवान बुद्ध छम्ह बाहेक थ्व संसारय् सुं हे परिपूर्ण जुइ मखु। छःपिनिगु पाखें नं द्वंबिद्वं दयेफु, जिगु पाखें नं द्वंबिद्वं दयेफु। तर व द्वंबिद्वंयात द्वन धकाः लाखें वइत स्वीकार यानाः, वइत सुधार यानाः न्ह्याःवनेगु जक झीगु ज्या खः, परिपूर्ण जुइया निंतिं। अय्‌जुयाः छःपिन्सं भगवानयात मेपिं द्यःत थें तुं छःपिन्सं जलं छ्वाकेगु, जाकिं छ्वाकेगु, सिन्हः तिकेगु, स्वानं क्वखाय्‌केगु, अहँ, यानादी मते। अथे छःपिन्सं यानाच्वन धकाः धयागु खःसा भगवान बुद्धयात माया मस्यूनि का। मानौं मेपिं द्यःत थें तुं हे धकाः च्वन्तिनि का छःपिन्सं। व मेपिं देवतापिनिगु अन्धकार, अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात लिकना बिज्याइम्ह ला भगवान बुद्ध धायेबलय् व बुद्ध, व द्यःपिन्त, मेपिं द्यःपिन्त थें तुं छःपिन्सं पूजा, सत्कार, आदर, गौरव यानाच्वन धकाः धयागु खःसा ला भगवान बुद्ध नं इमिगु हे दर्जाय् तयाः छःपिन्सं ज्याखँ यात धायेवं ला भगवान बुद्धया दर्जायात क्वकाःम्ह जुल का छःपिं। भगवान बुद्धयात म्हमस्याः। जबकि इन्द्र महाराज, देवतापिनि जुजु इन्द्र महाराज, ब्रह्मापिं नं महाब्रह्मापिं वयाः पुलिं चुयाः भगवान बुद्धयात ज्वजलपा यानाः वन्दना यानाः पालि भ्वपुयाः भगवान शास्ता जिपिं अज्ञानी। जिमित लाखें थ्व सांसारिक दुःखं मुक्त जुइगु ज्ञान कना बिज्याहुँ धकाः धाः वये माःम्ह व्यक्तियात छःपिन्सं व हे द्यःत थें तुं हे भाःपिनाः जाकि कय्‌केगु। झीथाय् थन स्वले थाय् थासय् चिभाः तयातःगु दु। गर्के ति मच्वं ला? न्हाय् हे मदय्‌क सिन्हः तिकेगु। म्हुतुइ चाहिँ नवय्‌क छु छु हे चाहिँ म्हुतुइ तय्‌का तयेगु। कास्व स्वांमा क्वखाय्‌का तयेगु, मानौं कि गन चुनाव याये त्याःम्ह जि थें च्वं भगवान। अयो किसिमं लाखें भगवान बुद्धयात झीसं लाखें पूजा सत्कार यात धयागु खःसा व भगवान बुद्ध सही मानय् पूजा सत्कार याःगु जुइ मखु का। भगवान बुद्धं ला जितः थथे चाहिँ आमिष पूजा यानाच्वनेमाः, जितः धर्म पूजा या धकाः धयाबिज्याः। व धर्म पूजा धयागु, आमिष पूजा धयागु छु? थ्व जाकि, थ्व सिन्हः, स्वां, थ्व धूप, थ्व मत, च्याका, व जक पूजा यानाच्वन धयागु खःसा छःपिन्सं भगवान बुद्धयात गुबलें खनी मखु, गुबलें म्हनं सी मखु, भगवान बुद्धयागु अंश छःपिन्सं काये नं फइ। धर्म पूजा याये सय्‌केमाः। व धयागु हे छु ला धकाः धाःबलय् भगवान बुद्धं थ्व लोक उद्धारया निंतिं गुगु कना बिज्यानातःगु 84,000 धर्मस्कन्धय् छगू न छगू धर्मयात छःपिन्सं सीका, थुइका, व धर्मयात जीवनय् पालन यायेगु, आचरण यायेगुयात हे धर्म पूजा धकाः धाइ। व थें तःधंगु पूजा भगवान बुद्धयात मरु। अय्‌जुयाः झीपिं चाहिँ बुद्ध जयन्ती समारोह समिति झी चाहिँ छगू चाहिँ ज्याझ्वः नं न्ह्याकाच्वंगु दु। थ्व खँयात नं झीसं लाखें बुद्धयात यायेगु सही पूजा छु? बुद्धयात म्हसीकेगु तरिका छु? बुद्धया प्रति मिथ्या दृष्टिकथं वयाच्वंगु विभिन्न उपनामत छु? वइत गथे यानाः हटे यायेगु? थ्व चिजयात नं झीसं भचा चाहिँ न्ह्यलं चाय्‌काः सुधार यानावने फत धइगु खःसा बुद्ध जयन्ती यानि कि स्वांया पूर्णिमा मानय् यानाच्वनागु सार दइ। आः मखु ला धइगु खःसा परम्परा का। न्हापाया वर्षय् नं मानय् यानागु खः, आः नं मानय् याःगु खः। का न्ह्याइपुके बाजा थाः, का स्वां माः तय्‌कि, का थथे या धकाः जक झीसं चाहिँ मानय् यानाच्वन धइगु खःसा सही मानय् झीसं लाखें भगवान बुद्धयात म्हमसिया, गथे यानाः पुजा यायेमाः धकाः मसिया, झीसं थ्व चाहिँ छगू कर्मकाण्डया रूपय् जक प्रस्तुत यानाच्वंगु जुइ स्व उपासक उपासिकापिं। मखु ला धइगु खःसा ला झीसं भगवान बुद्धयात नं द्यः धकाः भाःपिना, द्यःया रूपय् झीसं पुजा सत्कार यानाः नं झीपिं थ्व मिथ्या दृष्टि लानाच्वनी। भगवान बुद्धयात सुया दूत धकाः नं झीसं चाहिँ धारण यानाः थ्व असत्य चिजयात धारण यानाच्वंगु जुइ। भगवान बुद्ध सुयां अवतार धकाः नं झीसं ग्रहण यात धइगु खःसा थ्व नं मिथ्या जक जुइ। अय्‌जुयाः थौं छलपोल छिकपिन्त चाहिँ धयाच्वना, भगवान बुद्ध द्यः नं मखु, भगवान बुद्ध दूत नं मखु, भगवान बुद्ध सुयां अवतार नं मखु, भगवान बुद्ध धकाः धइम्ह शास्ता खः। वसपोल अरहं खः, सम्यक सम्बुद्ध खः वसपोल। थज्याःम्ह व्यक्तियात झीसं अवतार, दूत व द्यःया रूपय् धारण यात धयागु खःसा थ्व झीगु तःधंगु भूल जुइ, तःधंगु गलत जुइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात झीसं गथे यानाः म्हसीकेगु, बुद्ध गथे यानाः जुइ, व न्ह्यःनेगुपति खँ छलपोल छिकपिन्सं न्यने धुंकूगु खः धयागु खःसा अवतार ला धाये फइ मखु छपिन्सं। भगवान बुद्धयात चाहिँ दूत ला छपिन्सं धाये फइ मखु। भगवान बुद्धयात द्यः धकाः छपिन्सं धाये फइ मखु। द्यःसिके नं च्वइम्ह धया वसपोल। द्यःतय्‌त हे उद्धार याइम्ह। धात्थें छपिन्सं द्यः, द्यः जक धाल ला पाय्‌छि मजू, पाय्‌छि मजू उपासक उपासिकापिं। अय्‌जूगुलिं 1 घण्टा वने धुंकल थें च्वं खला, धायेगु ला गुलि दु, गुलि दु उपासकपिन्सं धाल धाःसा, न्हिच्छि चसे धाःसा हे सिधइ ला मखु। तर अय्‌नं सां थौं छलपोल छिकपिन्त विषयवस्तु छगू तयातयागु दु, बुद्ध म्हसीका। छपिन्सं सिल जुइमाः, बुद्ध धइम्ह गज्याःम्हय्‌सित बुद्ध धकाः धाइ, बुद्धं ज्ञान प्राप्त याःगु धइगु गज्याःयात धाइगु, बुद्ध लाखें गुगु पारमिता गुणधर्म सम्पादन यानाः चार असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता ज्ञान पूवंकाः त्याग तपस्या दुष्कर चर्या यानाः वसपोलं चाहिँ थ्व ज्ञान लाभ यानाः कयाः बिज्याःगु धकाः नं सीका बिज्याये धुंकल धयागु खःसा छपिन्सं थ्व अवतार, दूत, थ्व चाहिँ द्यःया विषयलय् छपिन्सं कयाच्वनेमाःगु मन्त। भगवान बुद्ध धकाः धइम्ह थःथःम्हं हे ज्ञान लाभ यानाः मनुष्य, देवता व ब्रह्मापिन्त नं सम्पूर्ण दुःखं मुक्त याना बिज्याःम्ह। धायेबलय् द्यःया नं द्यः का वसपोल। द्यःया नं गुरु का वसपोल। छाय् ला धायेबलय् गुरु यानि कि शास्ता, गु धइगु अन्धकार, रु धइगु ज्योति हटे याना बीम्ह। धायेबलय् मनुष्य, देवता व ब्रह्मापिंके दुगु व अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात धर्मरूपी जः ह्वलाः व अन्धकार हटे यानाः सम्पूर्ण दुःखं मुक्त याना बिज्याःम्ह वसपोल भगवान बुद्ध खः। अय्‌जुयाः अज्याःम्ह भगवान बुद्धयागु शरणय् झीपिं नं वनाच्वना। सकसितं नं व हे शरणय् यंकाः लाखें झीसं सकसिगुं नं उद्धार याये फय्‌केमाः। भगवान बुद्धया शिक्षायात थःगु नुगलय् नं धारण यानाः कर्पिनिगु नुगलय् नं धारण याइगु कथं झीसं लाखें धर्मयात झीसं ह्वला बीमाः। गु कारणं यानाः थ्व लोक उद्धार जुइ, अले तिनि हे जक छपिन्सं लाखें धात्थें भगवान बुद्धयागु लँपुइ पलाय् थिनाः कर्पिन्त नं थीकाः थः नं जय जुयाः कर्पिन्त नं जय याःम्ह जुइ। अय्‌जुयाः बुद्ध जयन्ती समारोह समितिया पाखें गु थ्व साप्ताहिक रूपं धर्म देशना ज्याझ्वः जुयाच्वन, वय्‌कःपिन्त यक्व यक्व साधुवाद। थज्याःगु चाहिँ विषयवस्तुयात झीसं लाखें सभा समारोह थपलि याये मफुत, कोरोनाया कारणं यानाः थथे जुम मार्फत जूसां नं थज्याःगु ज्या यानाच्वंगु जुयाः वय्‌कःपिन्त यक्व यक्व साधुवाद दु। मेमेपिनिगु नं धर्म देशना धयागु चिज झीसं न्यना। भगवान बुद्धया विषयलय्, भगवान बुद्धया धर्मया विषयलय्, भगवान बुद्धया श्रावकया विषयलय् अझ थप छपिन्सं चाहिँ न्यने दइ धकाः लाखें छपिन्त हानं छकः दक्वसियागु उपदेशत श्रवण यानाः जीवनय् पुण्य आर्जित यानादिसँ। नाप नापं अन्त्यय् हानं छकः थ्व बुद्ध जयन्ती समारोह समितिया दुजःपिं सकसित नं थ्व आयोजना यानादीगुलिं यक्व यक्व साधुवाद बियाः थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्‌के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। दुनुगलंनिसें सुभाय् दु वसपोल भन्तेयात। वसपोलं बुद्धयात म्हसीकू गथे लेसा, वसपोल बुद्ध सु खः लेसा, वसपोलं छु विषय थुइका बिज्याःगु खः, बुद्ध पुजा गथे यायेगु खः लेसा धकाः ध्वाथुइक धर्मदेशना याना बिज्यात। वसपोल भन्तेप्रति बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत व सकल उपासक उपासिकापिनिगु पाखें कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतपाखें नेपाः च्यानल व बोधि टिभीयात नं सुभाय् देछानाच्वना। नापं विभिन्न माध्यमपाखें स्वानादीपिं छिकपिं सकसितं नं दुनुगलंनिसें साधुवाद देछानाच्वना। कन्हय् झीगु ज्याझ्वः 5 ताः इलय् न्ह्याइगु जुइ। बुद्ध जयन्तीया साप्ताहिक ज्याझ्वः कथं रत्नश्री श्रीधन राणा रिम्पोछेपाखें वज्रयानमा मृत्यु उपदेशया विषयस प्रवचन जुइगु सूचना बियाच्वना। झीगु थुगु धर्मदेशना ज्याझ्वः नेपाः च्यानल, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइल एप, बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ। नापं जुमय् नं लाइभ स्वानादी फइ। झीगु जुम आइडी कन्हय्‌या लागि 88151726306 खः। झीगु जुम आइडी कन्हय्‌या लागि पाःगु दु। झीगु जुम आइडी हाकनं छकः जिं दोहोरे याये, 88151726306। झीगु पासकोड खः 2565। हाकनं छकः दोहोरे याये, झीगु पासकोड खः 2565। अले कन्हय्‌या झीगु धर्मदेशना इंग्लिशय् नं ट्रान्सलेट जुइगु सुचं नं बियाच्वना। छिकपिं सकसितं कन्हय् नं धर्म श्रवण यानादीत इनाप नापं लसकुस याना। छिकपिनिगु छुं सल्लाह सुझाव या छुं न्ह्यसः जिज्ञासा दःसा गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुक पेजय् कमेन्ट या मेसेज यानादी फइ। कन्हय् हाकनं नापलायेगु बचं ब्यूसे थौंयागु ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। बाय्गु उजं फ्वनाच्वना। सुभाय्।